आरपीआर रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। सरदे मैया अर्जी करीले पकड़ के तोहर पैया हो, पकड़ के तोहर पैया हो। हे सरदे मैया अर्जी करीले पकड़ के तोहर पैया हो जाई जदी कृपा तोहर त हमहू बनबही जे सुपर गवैया हो जाई जदी कृपा तोहर त हमहू बनबही जे सुपर गवैया हो। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। जेकरा पे दृष्टि माई अपन बनावलू ओकरा के तू त माई एस्टर बनावलू। जेकरा पे दृष्टि माई अपन बनावलू ओकरा के तू त माई डॉक्टर बनावलू, मास्टर बनावलू। एगो इच्छा हमर पूरा द कहेली सरस्वती मैया हो जाई जदी कृपा तोहर त हमहू बनबही जे सुपर गवैया हो जाई जदी कृपा तोहर त हमहू बनबही जे सुपर गवैया हो। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। आरपीआर रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। राइटर परवीन माई गीतिया लिखेला, निर्मल मुख से माई गीतिया गवेला, गीतिया गवेला। राइटर परवीन मस्ती गीतिया लिखेला, निर्मल मुख से माई गीतिया गवेला, गीतिया गवेला। तू जदी चाहबू त सब हो जाई, दे द तू अजरा के छैया हो जाई जदी कृपा तोहर त हमहू बनबही जे सुपर गवैया हो जाई जदी कृपा तोहर त हमहू बनबही जे सुपर गवैया हो। हे सरदे मैया अर्जी करीले पकड़ के तोहर पैया हो जाई जदी कृपा तोहर त हमहू बनबही जे सुपर गवैया हो जाई जदी कृपा तोहर त हमहू बनबही जे सुपर गवैया हो जाई जदी कृपा तोहर त हमहू बनबही जे सुपर गवैया हो। आरपीआर रिकॉर्डिंग स्टूडियो सर्दी सुंदरपुर।